بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله الحمد لله رب العالمين، خالق السماوات والأرضين، والصلاة والسلام على من كان نبيا وآدم بين الماء والدين، وعلى آله وصحابه أجمعين. أما بعد، فقد قال الله تعالى عز وجل في كلام المجيد والفرقان الحميد، في شان حبيبه آمرا ومخبرا: إن الله وملائكته يصلون على النبي، يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد. खुद खुदा पर दी है सल्लो, फिर भी अंतुम गाफिलून। मोमिनो आजिब है तुम पर, इफ़अलू मा तुमारून। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद वअला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मद। हर दम हर वक्त बिजो शान हजरत फरदरूद, जन्नतुल फिरदौस में ला रैब अंतुम तदखुलून। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद वअला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मद। शौक़ से नामे मोहम्मद फर करो जानो निसार, क्योंकि यारो लन तनालुल बिर्रा हत्ता तुनफिकून। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद वअला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मद। सलातुन या रसूलल्लाह अलैकुम, सलामुन या हबीबल्लाह अलैकुम। अजब रंग फरह बहार मदीना, के सब जन्नती है निसार मदीना। सलातुन या अलैकुम, सलामुन या हबीबल्लाह। कि आलमा से वो दिल से मिटा दो या रसूल अल्लाह, हिजाबे जुल्मत बशरी उठा दो या हबीब अल्लाह। सलातुन या रसूल अल्लाह अलैकुम। हबीबे किबरिया तुम हो, शफीए आसिया तुम हो, तुम्हें सुनकर कहाँ जाओ बताओ या रसूल अल्लाह। सलातुन या रसूल अल्लाह अलैकुम, सलामुन या हबीब अल्लाह अलैकुम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वइज़ा सअलका इबादी अन्नी फ़इन्नी क़रीब, उजिबु दअवत दाई इज़ा दआन, फलयस्तजिबू ली वलियुमिनू बी लअल्लहुम यरशुदून।
ওয়া ইজা সাআলাকা, অতঃপর যখন চায় আমি আল্লাহর কাছে, ইবাদি আমার বান্দারা, আন্নি ফাইন্নি করিব, হে রাসূল আপনি বলে দিন আমি আমার বান্দাদের অতি নিকটে আছি। ইউজিবু দাওয়াতা দায়ে ইজা দান, যখন আমার বান্দারা আমাকে ডাকে আমি তাদের ডাকে সাড়া দিই। তাদের ডাকে সাড়া দেওয়া আমার জন্য ওয়াজিব হয়ে যায়। ফালিয়াস্তাজিবুলি, তাদের ফরিয়াদ তাদের দরখাস্ত আমি আল্লাহ কবুল করি। ওয়ালিয়ুমিনু বি লাআল্লাকুম ইয়ারশুদুন, নবী আপনি বলে দিন তাদেরকে তারা যেন ঈমানের মধ্যে অটুট থাকে, আমার বিশ্বাসে আমাকে বিশ্বাস করে, আমার উপর তারা যেন পরিপূর্ণ ঈমান রাখে। যদি তারা আমার উপর পরিপূর্ণ ঈমান রাখে তাহলে তারা সবাই কৃতকার্য হতে পারবে। সকল বলি আলহামদুলিল্লাহ।